सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 94,000 शिक्षक सभे के नियुक्ति प्रक्रिया पर हाई कोर्ट लगौलक रोक। अगला सुनवाई 4 सितंबर के होत। बिहार विधान परिषद के 9 नव निर्वाचित विधान पारिषद, जेकरा में डॉक्टर कुमुद वर्मा, प्रोफेसर गुलाम गौस, मोहम्मद फारूक, भीष्म साहिनी, रामबली सिंह, संजय प्रकाश, सम्राट चौधरी, सुनील कुमार सिंह आउ समीर कुमार सिंह हथन, लेलन शपथ। भारत चीन सीमा पर तनातनी, दोनों देश के सेना के संख्या सीमा पर लगतरिये बढ़ रहा है। कल रक्षा मंत्री राजनाथ सिंह और सेना प्रमुख नरवणे कर सका हथन लद्दाख के दौरा। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 5,91,152 तक पहुंच गए है। अब ले 17,486 आदमी के कोरोना से जहां मौत हो है, वहीं 3,51,911 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 10,000 के पार 10,205 तक पहुंच गया। अब ले कोरोना से जहां 73 आदमी के मौत हो है, वहीं 7,811 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। संसद के मानसून सत्र अगस्त महीना में हो सके है। टिकटॉक पर रोक लगला के बाद चिंगारी बिखेर रहा है अपन चमन। नेपाल में पानी छोड़े से दरभंगा में बाढ़ मचा रहा है तबाही। 3.5 महीना बाद खुलल कलकत्ता के काली घाट के काली मैया के कपाट। सोपोर में मस्जिद में छिपल आतंकी सभे सीआरपीएफ पर कैलन हमला, एगो सीआरपी सहित एगो आम आदमी के मौत हो गई। मौत के बाद दादा के सब के ऊपरे बैठ के पोता विलाप कर रहा है, वो उनकरा उठे के इंतजार भी कर रहा है। असम में बाढ़ से स्थिति खराब है। काजीरंगा पार्क में एक सिंह वाला गेंडा सहित 14 जानवर के मौत हो गया। 1 अगस्त तक प्रियंका गांधी के खाली करे पड़त 35 लोधी स्टेट स्थित उनका बंगला। तमिलनाडु नेवेली पावर प्लांट के बॉयलर फटे से 6 आदमी के मौत हो गया। देश में 109 रूट पर चल सका है 151 गो प्राइवेट ट्रेन। सूरज से 25 लाख गुना बेसी चमके वाला एगो तारा एक बार एक गायब हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,06,29,401 तक पहुंच गया। अब ले 5,14,901 आदमी के जहां कोरोना से मौत हो है, वहां 58,58,33,263 आदमी कोरोना से ठीक भी हो है। हांगकांग में चीनी कानून लागू होते देखल गए ड्रैगन सभे के आतंक। चीनी मीडिया के मुताबिक भारत में टिकटॉक के बंद होवे से 6 अरब डॉलर के होए नुकसान। थाईलैंड में कोरोना के बाद स्कूल कॉलेज खोलल गए। जर्मनी में भी कोरोना संक्रमण के बीच फैशन शो के आयोजन करावल गए। रेमडेसिवियर के पूरा स्टॉक अमेरिका खरीद ले। ई दवाई कोरोना के गंभीर मरीज सभे के जान बचावे में सफल रहा है। गया सिविल कोर्ट के नेटवर्क ऑपरेटिंग सेंटर में आग लग गया, जकरा से लाखों के नुकसान होलक है। जिला भर में लगावल जाए प्रीपेड स्मार्ट मीटर। दू गो अपन चचेरा भाई और साथे एगो बहनोई के औरंगाबाद जिला के सड़क दुर्घटना में मौत हो गया। गुरुआ के दुब्बा गांव में छायल मातम। और अब कुछ खेल के समाचार। ला लीगा के अहम मुकाबला में लियोनेल मेसी दागलन 700वां गोल। मनोहर छोड़लन आईसीसी चेयरमैन के पद, ख्वाजा होतन अंतरिम प्रमुख। दक्षिण अफ्रीका में 3टी टूर्नामेंट से क्रिकेट के वापसी हुए। एशियन कप 2027 के मेजबानी ले प्रमुख दावेदार भारत भी है। ब्राजील के 4 गो फुटबॉलर कोरोना पॉजिटिव पावल गए है। और जहां तक मौसम के सवाल है, अभी पानी न बरसित है, आसमान में बदरी उमड़ित घुमड़ित है। 2-4 रोज पानी न बरसत, बाकी 2-4 रोज बाद फिर से मौसम सक्रिय हो, लेकिन देश के जहाँ तहाँ बाढ़ के स्थिति भी बनल है। और चली चली अपने सभे से निहोरा है कि जब भी बाहर निकलते मुंह और नाक पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, आओ 3-4 बेर साबुन से हाथ जरूर धोते। जानकारी कोरोना के बचाव है। और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।